भैया हो एगो सब परिवार के औरत अपना पति से कहतारी कि ए सैया जी एगो हमार मनोकामना पूरा दी। कैसे कहतारी आ कौना भाव में कहतारी भैया। नीली नीली चूड़ी लियाई हो नीली नीली सड़िया नाही लियाई बत सुन सजनवा तोर बरतन हरिया नीली नीली चूड़ी लियाई हो नीली नीली सड़िया नाही लियाई बत सुन सजनवा तोर बरतन हरिया लागल भीम चर्चा में हमरो लगन जल्दी लाता ए सजन। Presented by Bhim Mission Bhojpuriya। लेकिन भैया और कैसे कौना भाव में कहतारी। पढ़ी लिखी आइल अब हमारा समझदारी हो पूजा पाठ में बासैया खाली लाचारी हो पढ़ी लिखी आइल सैया हमारा समझदारी हो पूजा पाठ में बासैया खाली लाचारी हो लिखल जवान बाबा साहेब लेके यह संविधानवा पंचशील के साड़ी बाटे हमनी के एगो सनावा लिखल जवान बाबा साहेब लेके यह संविधानवा पंचशील के झंडा बाटे हमनी के एगो सनावा दुआरे बजाई हम भीम भजन बढ़ल हमरो माँ। लेकिन भैया लास्ट में कैसे कहतारी। गले के हरवा सैया नीला रंग मांगा दी करिए गोयर जी इहे सैया मोर पूरा दी।
घरवा सयानी